पहिली गाना, अब के गाना म बड़ अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा अउ मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं। ये पहिली हीरो हीरोइन के गाना हे। अइसे अइसे गाना गाए तो भले वो मन प्रेमी हे, लेकिन भगवान के संदेश ल बताए हंव, गंगा अउ जमुना के मिलन। तब तू गंगा की मौज, मैं हूँ यमुना की धारा। तू गंगा की मौज, मैं हूँ यमुना की धारा। तू गंगा की मौज, मैं हूँ यमुना की धारा। तू गंगा की मौज, मैं हूँ यमुना की धारा। हो रहेगा मिलन, हो हमारा, हो हमारा तुम्हारा रहेगा मिलन, हो हमारा तुम्हारा। तू गंगा की मौज, मैं हूँ यमुना की धारा। तू गंगा की मौज, मैं हूँ यमुना की धारा। तू गंगा की मौज, मैं हूँ यमुना की धारा। तू गंगा की मौज, मैं हूँ यमुना की धारा। हो रहेगा मिलन, हो हमारा, हो हमारा तुम्हारा रहेगा मिलन, हो हमारा तुम्हारा, हो हमारा तुम्हारा। ये पहिली गाना हे। पहिली के वहू मन हीरो हीरोइन रहिस हे, लेकिन मर्यादा म रहिस। तू गंगा की मौज, मैं हूँ यमुना की धारा। कोन बोलही तोला? अब आजकल के गाना ल ते बोले सकस न सुने सकस। भगा के ले जाओ, मार रो घल। कोन ल भगा के लेगबे ते तमाशा करे बर? उसने सुनबे तब वो मति अच्छा रही का? जइसे पाथे तइसे गाना बना देथे आजकल, हे नी? एक ठन अउ गाना चलत हे, सब छोकरी मन सुनत हे चुप्पे खोली में। हाँ, हम सुने हन तब कहत हन, मोला ले जा भगा के बड़ा दूर, कनपट ल दे ओला, ओकरे बर पढ़ाए हे तोला, तोर दई ददा के बेइज्जती करबे। संस्कार ल बनाओ। मोबाइल धरत हो तो वो चीज आना च नी चाहिए, उसन उसन। आजकल उसने उसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उसने उसने फिल्म बनत हे। अब 12वीं में लड़की 11वीं टूरा सन बिहाव होत हे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब हर चीज ला, हाँ, सोच समझ के बनाना चाहिए। बनात हस तेमे, हाँ, समाज ह सुधरे भाई, बिगड़े झन। ये भाव से बना तब ठीक हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बनाना हे भाई, बनाना हे, चल, जो हो जाए, अइसन नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बराती पहुंचे लग गे, अउ जइसे बराती पहुंचिस रावण अउ बाली के ना स्वागत करे लग गे। राजा मन के पहिली टिकान, ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा। हमर में उल्टा हे, पहिली भांवर होही, तहन टिकान होही, तहन लरहा भात ल खाबे, तहन बिदा होही। हाँ, त नाली मंद पी पर हे, तेला ट्रैक्टर में जोर। अइसे बुता हे, राजा मन के उसने नहीं। हाँ, वो टिकान होही ते भांवर होही ते पानी नहीं पी, ते घुमात हे त मरत रहो दा। तारा अउ बाली, मंदोदरी अउ रावण अउ धर्म टीका टीकथे कोन? हाँ, मय दानव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, यही धरा मा ले धरा में ना। यही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, यही धरा मा ले धरा में ना। दाई तोरा टीके नोनी अचहर पचहर वो, अचहर पचहर, ददा तोरा टीके धेनु गाय। दाई तोरा टीके नोनी अचहर पचहर वो, अचहर पचहर, ददा तोरा टीके धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोरा टीके धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोरा टीके धेनु गाय। सुंदर धर्म टीका होय लगे, भांवर ओकर बाद बिदा करे लगे, बेटी, जा आज ले पहुना होगे, कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए हे बराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। सुंदर बिदा होय लगे, बिदा होत हे तब रावण अउ मंदोदरी दोनों रथ में बइठिन, पुष्पक यान में चले जात। त गर्भवती हे ना, हाँ, मंदोदरी अउ तारा दोनों रथ में बइठ के बाली अउ तारा चल दिन अउ पुष्पक यान में जात रहा, तब मंदोदरी जानत हे, ये बड़ा दुष्ट हे, अगर गर्भवती कहिके मोला जान डारही, त जियत जियत काट दिही दई। त संत मन बताय रहय कि रावण अट्टहास करथे, गर्भ बालक, हाँ, खसल जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कहे लगे, महाराज, आपके बारे में अब्बड़ सुने हों, आप तो त्रिलोक विजेता हो, अब आप अट्टहास करथो त वहाँ डोंगरी भसक जथे कथे। अरे सक हे क्या? अट्टहास कर नहीं दई, जमीन में उतार। तब हाँसबे, तेहा अट्टहास करबे, ते पवन तेज हो जथे। अइसे किहिस गा, उतार दिस त गंगा बहात रहा, अउ गंगा बहात रहा, तिही करा मंदोदरी उतर के अउ कमर भर पानी में चल दिस। रावण हाँसे लग गे रे, अतका डर हो गे आप ला? कथे, नहीं महाराज, अब अट्टहास करो। वो काबर कहे, तेला वो जानही बिचारी। अगर जमीन में गर्भपात होत हे, त रावण ला जानकारी होही, मोर प्राण नहीं बाँचे। अब जइसे रावण अट्टहास करिस नहीं, ते सही में गंगा में गर्भपात हो गे, बहाय लग गे गंगा, हे नी, पिंड हा। कथे, माँ, तोला जगत पावनी कथे, आज, हाँ, ये पिंड ला तोर ऊपर सौंपत हों। मंदोदरी स्नान करिस, रावण सन में लंका चल दिस। अब पिंड बहात आत हे कहाँ? गंगा में। त तरी में साधु मन नहात रहे ददा। तब हे गंगा मैया मोला लहरा ले ले ला, हे गंगा